संवाद जुन 19 तारिख व असारया 4 गते। बारया हिसाबं सोमबार। नेवाः हाइकु ख्यः व लुम्बिनी बौद्ध विश्वविद्यालय बौद्ध अध्ययन संकायया मंकाः ग्वसालय् न्यागू नेवाः बौद्ध हाइकु धेंधेंबल्लाः कासाया लिच्वः घोषणा व सिरपाः लःल्हायेगु ज्याझ्वः नापं बौद्ध हाइकु सफू चिकिफ्यने ज्याझ्वःस नेवाः हाइकु ख्यःपाखें व सकल आयोजकपाखें जि सुरेश प्रधानपाखें सकसित ज्वजलपा याना। लुम्बिनी बौद्ध विश्वविद्यालय बौद्ध अध्ययन संकाय व नेवाः हाइकु ख्यः यलया मंकाः ग्वसालय् क्वचाःगु नेवाः बौद्ध हाइकु धेंधेंबल्लाः कासाया लिच्वः घोषणा लिसें बौद्ध हाइकु सफू विमोचन व सिरपाः लःल्हायेगु ज्याझ्वःस ज्याझ्वःया सभानायः हनेबहःम्ह माणिक रत्न सर, अथे हे तुं हनेबहःम्ह मू पाहां नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानया उपकुलपति हनेबहःम्ह विमल निभाजु, विमल कृष्ण श्रेष्ठजु, अथे हे तुं हनेबहःम्ह विशेष पाहां डाक्टर तिलकराम आचार्य सर चाहिँ लँय् तिनि। अथे हे तुं हनेबहःम्ह निर्णायक मण्डलया दुजः एवं नेपालभाषा एकेडेमीया सदस्य सचिव डाक्टर पुष्पराज राजकर्णिकारजु, हनेबहःम्ह निर्णायक भाजु ध्रुव मधिकर्मी सर, वय्कः सिर्जना अभियानया सदस्य सचिव नं जुयादी। हनेबहःम्ह प्राध्यापक डाक्टर बद्रराज शाक्य एवं वय्कः नं निर्णायक जुयादी। वय्कः बौद्ध विद्वान नाप थन सिर्जना अभियानया नं अध्यक्ष जुयादी। प्रतिभा समाजया नं अध्यक्ष जुयादी। अथे हे तुं हनेबहःम्ह डाक्टर चुन्दा बज्राचार्यजु वय्कः नं झायाच्वंगु दु। अथे हे तुं हनेबहःम्ह डाक्टर आनन्द जोशीजु, हनेबहःम्ह किरण शाक्यजु थौं थ्व ज्याझ्वलय् झायाः जिमित हौसला बियादीगुलिं चाहिँ जिपिं आपालं आपाः आभारी जुयाच्वना। नापं थ्व ज्याझ्वलय् ताःलाकेत बौद्ध हाइकु धेंधेंबल्लाः कासास ब्वति कयादीपिं सकलें पासापिं, नापं नेवाः हाइकु ख्यःया पासापिं व थ्व लुम्बिनी बौद्ध विश्वविद्यालयया हनेबहःपिं पासापिं। थौं थ्व ज्याझ्वलय् मंकाः कथं ग्वसाः ग्वयागु ज्याझ्वलय् छिकपिनिगु उपस्थितियात सम्मान यासें सकलसित लसकुस यानाच्वना। थौं नेपाल सम्बत 1143 दिल्लाथ्व पारुया दिनस नेवाः हाइकु ख्यः व लुम्बिनी बौद्ध विश्वविद्यालय बौद्ध अध्ययन संकायया मंकाः कुतलं नेपालभाषा साहित्य ख्यलय् हाइकु विधाया छगू सफू बौद्ध हाइकु खस भाषां अनुवाद नाप तनेत ताःलाःगु दु। थुकिया माध्यम जुयाबिल नेवाः बौद्ध हाइकु धेंधेंबल्लाः कासा। लुम्बिनी बौद्ध विश्वविद्यालय बौद्ध अध्ययन संकायया साहित्य ख्यलय् मन क्वसाना वःगुया हुनिं बौद्ध बाखं मुना व बौद्ध कथाया माध्यमं झीगु ख्यलय् बौद्ध दर्शन व साहित्य सफूयात पिलु वःगु खने धुंकाः जिपिं नेवाः हाइकु ख्यःया पासापिं मुनाः नेवाः हाइकु साहित्य बारे नं सहकार्यया खँ न्ह्याकागु जुल। गुकिया उपलब्धि थौंया ज्याझ्वः जुल। थुगु पलाः विश्वविद्यालय बौद्ध शिक्षायात छेँखा छेँखा थ्यंकेगु डोर टु डोर बुद्धिज्म अभियानयात छुं कथं तिबः जूगु जिमिसं ताय्‌का च्वना। नेवाः हाइकु ख्यःया स्वदँ बुदिं नकतिनि जुन 17-19 क्वचाल। हलिं न्यंक देय् तःखा ग्वयेगु अथवा ग्वःगु लकडाउनया इलय् ईया उपलब्धि कथं नेवाः हाइकु ख्यःया जन्म जूगु खः। थुलि चिहाकःगु इलय् जिमिसं थःपिन्सं सःथें मसःथें किपाया लिधंसाय् हाइकु च्वयेगु, च्वकेगु व उकिया हे हाइकु ल्ययाः चाहिँ 5 पुंनिसें 10 पु तक ल्ययाः ब्वयेगु, भर्चुअल हाइकु सहलह 14गू संस्करण, भर्चुअल नेवाः हाइकु ज्याझ्वः 32गू संस्करण, अथे हे तुं अन्तर्राष्ट्रिय दिवस हनेगु अप्रिल 17, अन्तर्राष्ट्रिय हाइकु दिवस अप्रिल 17 हनेगु, हाइकु नखः हनेगु, हाइकु सम्मानपाखें हनेगु आदि आदि ज्याझ्वः न्ह्याका वयाच्वनागु जुल। थुकी नापनापं सम्बन्धित हाइजिनपिनिगु प्रकाशनय् ग्वाहालि यायेगु ज्या नं जिमिसं यानाच्वनागु जुल। थुगु ज्याझ्वःनिसें सहकार्यगत ज्या नं यायेगु सय्‌केगु अवसर चूलात। थुकथंया सहकार्य ज्याझ्वः लिपा लिपा नं न्ह्याका वने फइगु व दइगु भलसा कयाच्वना। नेपाल भाषा साहित्य ख्यलय् थथे सहकार्य अर्थात् मंकाः ग्वसाःया ज्याझ्वः आपालं म्हो जक खंके फइ। थुकथंया प्रयास मेमेगु साहित्यिक ज्याझ्वलय् नं न्यना वंसा बां हे लाइगु जिमिसं ताय्‌काच्वना। सहकार्यया खँ न्ह्याकेबलय् थौंया हनेबहःम्ह मू पाहां भाजु मार्फत नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठान नाप नं थथे सहकार्य याये दुसा नेपाःया साहित्यिक ख्यलय् हाइकु विधायात विस्तृतीकरण यानावने फइगु ताय्‌काच्वना। अर्थात् सहकार्यकै कुरा गर्दै गर्दा आजका प्रमुख अतिथि मार्फत आजकै जस्तै सहकार्यलाई नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानसँग पनि सहकार्य गर्न पाए नेपाली परिवेशमा हाइकु विधालाई विस्तृतीकरण गर्दै लान सक्ने अपेक्षा राख्दछौँ। नेपाःया साहित्यिक जगतय् हाइकु साहित्य विधाया सैद्धान्तिक बहस जुयाः एकरूपता हये फयाच्वंगु खने मदुनि। थुकिं नेपाल भाषा साहित्य नं तापानाच्वंगु मदु। नेपाली साहित्यिक जगतमा हाइकु साहित्य विधा बारेमा सैद्धान्तिक बहस भई एकरूपता ल्याएर स्थापित गर्न सकेको अवस्था देखिँदैन। यसबाट नेपाल भाषा साहित्य पनि अछुतो छैन। खुगू दशक सिबें ताःहाकःगु इतिहास खानातःगु थुगु हाइकु साहित्य विधायात हनेबहःम्ह मू पाहांपिनिगु कार्यकालय् नेपाःया साहित्यिक ख्यलय् स्थापित यानाः ऐतिहासिक पलाः छिना वनीगु भलसा कयाच्वना। 6 दशकभन्दा लामो इतिहास बोकेको हाइकु साहित्य विधालाई प्रमुख अतिथिज्यू र यहाँहरूको टिमको कार्यकालमा नेपाली साहित्यिक आकाशमा स्थापित गर्न महत्त्वपूर्ण पदचिह्न राख्नुहुने अपेक्षा राख्दछौँ। नेपाःया साहित्यिक विकासय् नेपाल भाषा साहित्यया योगदान आपालं दु सकस्यां अनुभूति यानाच्वंगु दु। थुकी राजनैतिक घटनाचक्र नं नेवाः ख्यलं तापानाच्वंगु मदु। देय्‌या थीथी राजनैतिक परिवर्तन लिपा थौंया संघीय लोकतान्त्रिक गणतन्त्रया इलय् स्थानीय सरकार, प्रदेश सरकार व संघीय सरकारं स्थानीय राष्ट्रिय भाषायात नं अनुसन्धान व विकास, रिसर्च एन्ड डेभलपमेन्टया बजेटया व्यवस्था यानाः भाषा विकास यायेत अवसर बियावनेमाःगु खने दु। गुकियात नेपाल भाषाया स्थापित संघ संस्थात न्ह्यचिलाः सम्बन्धित भाषिक संस्थायात ताःलाक ज्या न्ह्याकेत कुलाच्वनेमाःगु खने दु। गुकिं यानाः प्रतिष्ठित भाषिक संस्थात मुक्कं विधागत विकासय् केन्द्रित जुयेत अःपुइगु खइ। नापं लिपनाच्वंगु विधायात नं पुनर्स्थापना यायेत ध्वायेगु व न्वयागु यानाच्वनेत स्रोत साधन मुंकाच्वने फइ। थौंया ई स्थानीय स्रोत व साधनयात अधिकतम उपयोग यानाः आत्मनिर्भर जुइगु ई खः। थुगु उक्ति नेपाल भाषा साहित्य विकास यायेगु ज्याखँय् नं लागू जुइ। थथे धयागु स्थानीय सरकारया ध्यानाकर्षण नेपाल भाषा साहित्य प्रवर्धन व विकासय् नं वनेमाल धयागु ध्यानाकर्षण याकेगु खः। अनंलि प्रदेश सरकार व संघीय सरकारयात दायित्व बोध याकेगु ज्या नं पालिका स्तरंनिसें राष्ट्रिय स्तरीय नेवाः संघ संस्थां याना वनेगु यायेमाल धयागु जिमिगु आग्रह अनुरोध खः। थुकिं थीथी ख्यलय् न्ह्यानाच्वंपिं साहित्यिक गतिविधि सक्रिय साहित्यकारपिनिगु संस्थागत विकास यायेत तःधंगु योगदान जूवनी। आशा याः, अग्रज हनेबहःपिं साहित्यकारपिं व जिम्मेवार संघ संस्थाया पदाधिकारीपिन्सं थौंनिसें हे थज्याःगु पलाः ल्ह्वनेगु पाखें कुतः यानावनी नापं नेपाल भाषा साहित्यया सर्वाङ्गीण विकास यायेत ऐक्यबद्धता ब्वयावनेत उदाहरण जुयावने फइ। गुकिया स्वर्णिम पलाः छिकपिं सकलें जिम्मेवार पदाधिकारीपिनिगु पालय् हे न्ह्याइ। संस्थागत विकासया झ्वलय् व्यक्तिगत थज्याःक्वज्याः पंगः मजुइमा, नेवाः ख्यः व नेवाः देय्‌या सर्वाङ्गीण विकासया निंतिं झी सकलसिया कुतः ताःलाये। थ्वयां लिपा जिं चिचाहाकः छकू हाइकु न्ह्यब्वये। चिभाःया जः, स्याक्वत्याक्व लजगाः। चिभाःया जः खः, स्याक्वत्याक्वया लजगाः शान्तिया आजु। चिभाःया जः खः, स्याक्वत्याक्वया लजगाः शान्ति आजु। थुगु हाइकु छिकपिनिगु न्ह्यःने ब्वयाः हाकनं छकः छिकपिं सकलसित लसकुस यासें जि थनं बाये। छिकपिनिगु थौंया थ्व ज्वःमदुगु ईया निंतिं आपालं आपालं सुभाय्। भवतु सब्ब।